पाछल नावण सींजो। ओ आवो जोगी अलख जगाई रे। हे पाछल नावण सींजो, ओ यार जोगी अलख। हाँ, घर घर अलख जगाई रे, जोगी भिक्षा ने आयो रे। हाँ, घर घर अलख जगा दी रे बाबो, हे भिक्षा ने आया। हाँ, ए पाछल नावण सींजो, ओ आवो जोगी। हाँ, बोले ये बाछल थाने क्या केवे रे जोगी, सुणो म्हारी। आगो ना आई ना पाछो जाई रे जोगी, भिक्षा ले जावो। आगो ना आई ना पाछो जाई रे जोगी। हाँ, कुछ ना आया रे, कुछ तो आया मैया झरते केसां। हाँ, कुछ ना आया रे, कुछ तो आया ओ माँ झरते केसां। हाँ, चावल मूंगां री भिक्षा लेवो रे मेरा। हाँ, चावल मूंगां री भिक्षा लेवो रे मेरा रावल सिद्ध। हाँ, चावल मूंगां री भिक्षा लेवो रे मेरा रावल सिद्ध। हाँ, बोले जोगी थाने के केवे ये माँ, सुणो मेरी। चावल मूंगां री भिक्षा बे लेवे रे जोगी होवे घर बारी रे। ये चावल मूंगां री भिक्षा बे लेवे वो जोगी होवे घर। हाँ, बोले ये बाछल माता के केवे वो जोगी, सुणो मेरी। हाँ, क्यांगी रे भिक्षा थाने देऊं ओ मेरा रावल सिद्ध। हाँ, क्यांगी रे भिक्षा थाने देऊं रे, सुण ले। ए, बोले बोले ओगड़ जोगी के केवे ये माँ, सुणो म्हारी। ए झारी भर ल्या दे ठंडा नीर की ए माँ, सुण म्हारी। झारी भर ल्या दे ठंडे नीर की ए माँ। हाँ बोले ये बाछल माता के, केवे रे जोगी सुणो म्हारी। ए म्हारी नगरी को खारो पाणी रे जोगी घास जळ। ए म्हारी नगरी को खारो पाणी रे जोगी घास जळ। हाँ, म्हारे रे गुरु की आण लागे माँ, मीठो जळ होवे। ए, म्हारे रे गुरु की माया छोड़ाए माँ, मीठो जळ। काचे सूता से कुओ जोड़ियो रे जोगी गुरु ने। अब रे काचे सूता से कुओ जोड़ियो रे चेलो गुरु ने। हाँ जोगी ले माया, माया छोड़िए नीर मीठो हो। हाँ जोगी ले माया, माया छोड़िए देखो नीर मीठो। हाँ भरी रे सभा में गोरख गारिया रे अम्मा बाछल की है। हाँ, भरी रे सभा में गोरख गारिया रे अम्मा बाछल की। हाँ। बोलिए जाहिरवीर महाराज की, भक्तों और भगवान की। सुनो, जो वर्तमान में सरसो है, ई सरसा पाटण का राजा कुंवरपाल की बेटी ही बाछल काछल ददरेवा जेवर नेवर ने परणायेड़ी ही। माता बाछल हेलो कियो बाबा, आगा ना आइयो, पाछा ना जाइयो, भिक्षा लेके जरूरी जाणा। माता बाछल चावल मूंगा को थाळ लेके और टक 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 नीचा आवे। गुरुदेव, ल्यो भिक्षा ल्यो। जोगी बे चावल मूंग देख्या, हेलो करियो, ए माता, ईं कंकर पत्थर को मैं के करूं? जोगी, थारो कोई भेजो खराब है के नजर कमजोर हुयोड़ी है के? महाराज, कंकर पत्थर चावल मूंग है बाबा। अबे नहीं माता, ये चावल मूंग नहीं चाहिए। तो कांई चाहिए? म्हारा गुरुजी ने प्यास लाग री है, इयां करो, आ झारी ले जाओ, अर ठंडो मीठो जळ भर के ले ही आओ। सजनों, माता बाछल हाथ जोड़िया, गुरुदेव, म्हारी नगरी को पाणी बहुत कड़वो है। ए बाबा, कुआ है जका 60 का है, धोलांगे तो मिड़े पाणी बारो देवे। अबे औघड़नाथ जी केयो, माता, जे थारी नगरी को पाणी मीठो हो जा, फेर तो म्हाने घालोला। क्यों नी गुरुजी? तेरा दिया तुझको अर्पण क्या लागे, थारो दियोड़ो थाने देता कांई हर्ज है। सायरो, औघड़नाथ जी महाराज गढ़ ददरेवे के कुएं ने काचे सूत हूं जुड़ा दियो। अर गोरखनाथ जी ने हेलो, ए बाबा, अगर ईं धोरां देश में पूजीजणो है, तो कोई न कोई चमत्कार है, क्योंकि चमत्कार ने नमस्कार, ओ जगत झुकावे शीश, बिना मतलब माने नहीं, चाहे घरे आज्यो जगदीश। हे महाराज, कीं न कीं चमत्कार करो। गोरखनाथ जी माया छोड़ी। सजनों, ददरेवे के जूने कुएं को पाणी के सेत बरगो मीठो। सभी को औघड़नाथ जी महाराज की, गोरखनाथ बाबा की। सायरो, पूरी नगरी में बड़ी खुशी मनाई, नगरी में दूध इकट्ठो कर्यो। हे बाबा, आप दूध ग्रहण करो। अब बाबा कने बा सवा पाव की झारी, ईं झारी में घाल दियो। झारी ने केयो, झारी, दूध एक नगरी क्यों, अठे कोयणा बाले री ताई आ जा, तो ई गलबो ऊंचो आणो कोनी। सजनों, पूरी नगरी को दूध बी झारी में परूस दियो। सच्चे गुरुआं को चेलो, सवा पाव की झारी गलबो ऊंची आवे कोनी। औघड़नाथ बाबा की। पूरी नगरी में विश्वास हो गयो, ओ जोगी बड़ो चमत्कारी है। वाह महाराज जी। औघड़नाथ जी बीर होण लाग्या। माता बाछल ने केयो, हे माँ, इयां करो, मने रात को ठंडो बासी भोजन ल्या द्यो। जियो। टाबर हो, भूख लाग री है। बाबा। हे मैया, अर ल्या द्यो चाहे थारे टाबरां को छोड़ेड़ो। अगर थारे बालकां को जूठेड़ो है तो ही ल्या द्या। जियो। सजनों, टाबरां का बालकां का नाम लिया, के जाणे जे कोई घायल है। होए। माता बाछल का डब डब नैण भर गया, गुरुजी। ए बाबा, ना जाया, ना जलम्या, ना ही गोद खिलाया। महाराज, मेरा संतान नहीं है, आप कृपा करो, कोई धन को धोरी हो जा। हे माता, आपणे धर्म में तो पीर पकंबर घणा ही है, देई देवता घणा ही है, पितर भोमिया घणा ही है। किंगी ओट लेवो अर किंगो शरणो लेवो अर थाने वरदान दे दिया। महाराज, घणा ने सया अर फल पाया। माता, किन किन सया, मने बताओ। माता बाछल मन की बात बतावे, औघड़नाथ जी सुणे। माता बाछल ने गोरखनाथ जी को पतो ठिकाणो बतावे, कियां माता बाछल जोगी की सेवा लागे अर कियां पीर जी महाराज को जलम है। होवे। बोलिए जहरवीर महाराज की जय हो। हाँ, थे के को सड़पड़ाओ। माता बाछल बतायो के बाबा, पीर पकंबर घणा ही सया, मने फल कोनी पाया। माता, गोरखनाथ जी की भक्ति करी? महाराज, भक्ति कोनी करी। अर ये बागां में गोरखनाथ जी आयड़ा, बांगी सेवा करो। जो जोगी को शरणो लियो, वो आज ताई खाली रह्यो कोनी। अब हंकारो द्यो, फेर राग थारली आवेगी। क्योंकि बा राग है जिकी हंकारे बिना ओपे। हाँ। माता बाछल गोरखनाथ जी की भक्ति करी सजनों। अब सायरो एक समय गोरखनाथ जी बूझना करे, माता क्यांरी इंछा है? हे गुरुजी, अन धन घणो ही है, मेरे धन को धोरी कोनी। बाबा केयो, आप अब तो घरे चल्या जाओ, सुबह थाने वरदान देऊंगा, थारे सागे वचन है। वचन दे दियो। पहलो वरदान धोखो करके छोटी बहन काछल ले आई। दूसरो वरदान 56 पियाला राजा बासक नू ले गए, जोगी आपकी माया छोड़ गए, बिंगी गूगल बनाई और